के ठो गुटखा खा बे आज? का करना बे? एक दू दाना खाओ बे, गरीब मार खा लो। Hello guys, welcome back to my new vlog. तो चलिए शुरू करते हैं। अउ आज मैं जावत हवों अपन संगवारी के बरात। ये हमर कॉलेज के संगवारी हरे, जेकर सन मैं हॉस्टल में एक के रूम में रहत रहेंव। त अपन कपड़ा वपड़ा ला चेंज करके मैं ह हो गयों तैयार। अब ये दे एकदम मस्त हीरो असन लग रहा हूँ मैं तो। हमर बसंती भी बरात जाए बर तैयार हो गए। त अपन गाड़ी ला धर के मैं निकल गयों बरात जाए बर। अब शाम का टाइम हो गया है संगवारी हो, त मस्त खाली पीली रोड में लड़की लोग इवनिंग वॉक में जा रहे हैं। ओकर बाद मैं पहुंच गयों जामगांव के विजय बुक डिपो, अपन संगवारी मन सन दूल्हा भाई बर गिफ्ट ले बर। अब आए हो त ये शॉप के प्रमोशन घलो कर देथो संगवारी हो। ओकर बाद एक झन भैया हमन ला गिफ्ट देखाइस हे, अउ राधा कृष्ण के फोटो एकदम सुंदर लगत हे संगवारी हो। इहाँ तो सब्बो गिफ्ट मन ह भारी जबरदस्त लगत हे, अउ साथे साथ में अउ भी बहुत सारा फोटो देखात हे। ये सब फोटो बहुत ही सुंदर लगिस हे संगवारी हो। हमर मन के आँखी ह नाचे ल धर ले रिहिस हे। हमन कतेल लेन, कतेल लेन करके करत हन, अउ मोर गर्मी के मारे पसीना छूटत हे। पर फाइनली जो फर्स्ट टाइम में देखाए रिहिस हे, उही फोटो ला हमन ह सिलेक्ट करे हन। गिफ्ट सिलेक्ट करे के बाद हमन ओला पैक करवा देन संगवारी हो, अउ स्टिकर चिपका के ओमे हॉस्टल फ्रेंड्स के द्वारा शुभकामनाएं तको लिख देन। शाबाश बेटा। ओकर बाद फाइनली मैं अपन हॉस्टल मन के जूनियर्स मन से मिलेंव। 8 साल बाद मिले था यार। अच्छा हो जान, उद्योग वाला का। हम पास आउट कर गए, 8 साल बाद मिले हो, एक नंबर लगे। अब एती एक झन मोर संगवारी हे, एकदम हेरा फेरी के अक्षय कुमार असन पोज मार के खड़े हे। ये टूरा मन के पोटारी के पोटारा होवत रहिस हे संगवारी हो। समझ रहे हो? समझ रहे हो आप? तभे मोर दूल्हा संगवारी देवदत्त के जेवनास परघात लात रहिस हे। मैं तो थक गई भैया। दूल्हा ला तो परघा के भीतरी डहान लेग गे संगवारी हो, अउ हमन बाकी झन ह सब गोठ बात अउ मस्ती करे में लगे हन। ओकर बाद हमन खाए बोजे के स्थान डहान प्रस्थान करे हन संगवारी हो, जिहां खाए पिए के सब्बो सामग्री उपलब्ध रहिस हे। रोहित चुस्की सेंटर कुमली। एती कुल्फी वाले के ठेला तको लगे हुए हे, अउ ए कुल्फी वाले के ठेला ला देख के मोर सब्बो संगवारी मन के मुंह में पानी आवत रहिस हे। बस खाए के चालू होए के इंतजार करत रहिन। जोर जोर से बोल के लोगों को स्कीमें बता दे। के ठो गुटखा खा बे आज? का करना बे? एक दू दाना खाओ बे, गरीब मार खा लो। एती स्टेज करा सब्बो संगवारी मन ह जाके सेल्फी लेवत रहिस हे, त महू ह ज्वाइन कर लेव। ये साइड सब खाए पिए के आइटम मन लगे हुए हे, पर अभी खाए के चालू नहीं होए हे, त सब झन ह एती ही ही भक भक करत बैठे रहे हन। थोड़ा देर के बाद खाना पीना तको चालू हो गे, अउ मोर हदराहा संगवारी मन ह तो पहिली ले खाए बर अघवा गे हे। तोबा, तोबा, तोबा। तो प्लेट में जगह तको नहीं बचा है। बहुत जगह है। बहुत जगह है, नहीं जगह है। अब बाकी मन कहाँ है? ले ना, धर धर के आबो त बैठबो ना जी। स्टिमुलस ले के रहो थोड़ा थोड़ा। ना। पांच झन मन ह ओती बैठ के जमात रहिस हे, त बाकी मन ह ए डहन जगह पोगरा हे। ओकर बाद महू खाए बर चल देंव, अउ एती तो अलकरहा लाइन लगे हुए हे। अउ जे मन ह पहिली ले झोंका डरे हे, ते मन ह अपन प्लेट ला धरे धरे बैठे के जगह खोजत हे। अउ लाइन में लगे रहेंव त एदे एक झन भाई मिल गे, जे ह मैं तोर वीडियो ला देखे हों करके कहत रहिस हे। मोला भारी खुशी महसूस होइस हे संगवारी हो। इतनी खुशी मुझे आज तक। ओकर बाद महू ह फर्स्ट राउंड में अतना अकन खाए के निकाले हों अउ खाए ला बैठ गेंव। अउ एती मोर एक झन संगवारी अभी तक झोंकातेच हावे। फर्स्ट राउंड के खाए के बाद हायसू हायसू करत करत मैं ह प्लेट ला रखे बर चल देंव। ओकर बाद मैं ह सेकंड राउंड में लग गेंव संगवारी हो। भाई साहब, कुछ ज्यादा नहीं हो गया ये? नहीं। पहिली तो मैं ह रोटी पीठा मन ला खाए रहेंव, अब भात खाहूं। लाइन में लगे रहेंव त ए दू झन नोनी लइका मन ह बड़ पटर पटर करत रहिस हे। हटो ना गा, जल्दी जल्दी। चल बाबू, डाल। जल्दी बढ़ा, जल्दी। हेलो। हाँ, जल्दी करो ना गा, जल्दी। रुको जरा, सबर करो। इहाँ हमर भात ह नी झोंका हे, अउ एमन ला जल्दी जल्दी करो करके कहत हे। अभी यही जाबो स्टेज में। Welcome to my vlog वाला। सेकंड राउंड के खाए के बाद एती मुंह ह अउ ज्यादा चुरचुरावत हे संगवारी हो। हायसू हायसू करत हों। एती सबके खाना पीना चलत रहिस हे, अउ ये साइड गुपचुप वाले कर तो टूरी मन के लाइन लगे हुए हे। अउ ये कोती चुस्की वाले भाई ह सब झन ला बर्फ के चुस्की बना के खवात हे। ये मन ला तो मैं ह घर जाए के टाइम खाहूं। एती सब रिश्तेदार अउ लइका पिचका मन ह दूल्हा दुल्हन सन फोटो खिंचवाए में लगे हुए हे। अउ मोर संगवारी मन ह ओती बैठ के चुस्की जमात हे। इकर फोटो खिंचाए के बाद बाहर में एती चंदेनी असन फटाका फूटत हे। ये आघू में लाइट लग गे हे संगवारी हो, तेकर सेती अच्छा से नी दिख पावत हे। अउ वैसे भी मोर कैमरा के क्वालिटी कम हे संगवारी हो। ओकर बाद हमन अपन बड़े जन गिफ्ट ला धर के स्टेज में जाए बर लगे हुए हन। ये गिफ्ट ह बड़े जन हे कहिके आसपास वाले मन ह देखत हे दूसरा टीम ला। कैसा लगा मेरा मजाक? ओकर बाद सब्बो झन ह लाइन से स्टेज में चढ़ गेन संगवारी हो, अउ दूल्हा दुल्हन के माथा में पीला वाला चौन ला टीक के गिफ्ट ला धरा देन। ओकर बाद अब्बड़ अकन ले फोटो खिंचवाहन संगवारी हो, अउ हमर देवदत्त भैया ला अउ ओकर मयारू ला बधाई देके मैं पल्ला गुपचुप खाए बर निकल गेंव। हाँ, ये कर लो पहले। एती गुपचुप वाले कर कटोरी ला धर के महू ला दे ना भैया करे के बाद फाइनली मोला गुपचुप मिल गे। अउ सात आठ ठो गुपचुप ला खाए के बाद, अउ सात आठ ठो गुपचुप ला खाए के रहा नहीं तो। मुंह ह भारी चुरचुरात हे संगवारी हो। त चुरचुर ला भगाए बर मेहा चुस्की वाले कर चल देंव, हाय सु हाय सु करत। अउ फिर चुस्की ला खावत खावत मेहा अपन संगवारी मन से बिदा मांग के घर आ गेंव संगवारी हो। अउ मोर ब्लॉग यहीं पे समाप्त। खत्म।